जय भोजपुरी। सब भोजपुरिया श्रोतागण के हम आपके भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी प्रणाम करते हैं। का हाल आशा करते नहीं कि आप लोग बढ़िया हो होंगे। तो आप लोग से वीडियो में कुछ विशेष बात करे खातिर आ चुकल बानी, कुछ चीज़ आप लोग के बताई जौन बताई। अगर आपके गलत लगे तो नीचे कमेंट सेक्शन में बात कर सकते नहीं जा, और सबके कमेंट तो ना पढ़ पाई हम, लेकिन वो कमेंट के नेक्स्ट वीडियो में लेके जवाब जरूर दे। तभी हम जय भोजपुरी चैनल शुरू करे से पहले जौन वीडियो डलले रही, हमें कुछ भाई लोग के कमेंट आयल रहे कि तू तो चमचेगिरी ही कर रहा बा पवन सिंह के। पहले आप लोग ये बताइए चमचागिरी होला का। आज आरोप केहू पर लगावे से पहले ओकरा के प्रूफ देखावल जाला, क्या कि आरोप जब तक लागेला तब तक वो आरोपी ही रहेला। तब प्रूफ साबित करी जा, बताई जा कहाँ हम का के बानी। हमरा दिल में भोजपुरी बसेला, और भोजपुरी से जे प्यार करेला, भोजपुरी से जे काम करेला, ओकरा खातिर हम बड़ाई करम, तारीफ करम, ओकरा के सब करम। आ जेकर जब बड़ाई करे उतर रहल बानी तब भरपूर बड़ाई करम, कमी ना रहे दे। चाहे वो खेसारी लाल के बड़ाई करे, उनकर कुछ रिएक्शन वीडियो दी, न्यूज बनाई, जौन भी कुछ होला हमें भरपूर उनका के बड़ाई करम। जितना उनका भोजपुरिया दर्शक कहले, ट्रेंडिंग स्टार, सुपर स्टार, दबंग स्टार, सब कुछ कहम। पवन सिंह के बात आलो तो पावर स्टार, किंग, सूर्य के सहनसा। जितना हम दर्शक के बात बोले नहीं, हम दर्शक मीडिया कर्मी का होले, दर्शक के आवाज़। अब सब दर्शक न्यूज चैनल खोल दिया तो के देखी, देखे वाला पब्लिक बाड़े, एक आदमी आवेला आवाज़ बन के। तो यही में कुछ खास जौन बात बा, एगो शख्स बाड़े, एक दूगो शख्स ऐसा बालो, दूगो का बहुत जाना बालो, बहुत जाना। कुछ लोग पवन सिंह के ठेकेदार कहेला, कुछ लोग खेसारी लाल यादव के ठेकेदार कहेला, और कुछ लोग तो ठेकेदार ना चमचा, और एक तरफ देखा जाए तो भोजपुरी के नाश करे पर लाग गई बड़े। टाइटल तो लिखल बा कि भोजपुरी बचाओ, लेकिन भोजपुरी के नाश करे वाला काम कर रहे बड़े। सुमित द्विवेदी पवन जी मिलल बनी एक बार, हमारा ना पता रहे कि कैसन आदमी हन के हन, बस मिलनी गई नहीं से हाथ मिलैले बाद में देख ले बस सामने से। हमारा ना पता रहे कि हे वो हवन के जे कभी खेसारी लाल यादव जी के भी बहुत कुछ कहत रहन, आज पवन सिंह के पीछे पड़ल बड़े। अरे एगो इंसान के पीछे पड़ के अपना हम कमाता नहीं यार, मेहनत करी ना। बात करत ने अभी वीडियो निकलने बाड़े महाराज की, महाराज नहीं कह के तो सर कहे जरूरी भाई, बहुत बड़े आदमी है लोग, बहुत कुछ है लोग बुझाला। आप जैसन मूर्ख लोग की मूर्ख बनाओ तारे तो बड़ा आदमी ना हवन, या तो ये अपना के बहुत चढ़ाक समझता रहे। और आप लोग के शीशे को शब्द आवेला कहम ना, बुरा शब्द अभी ये एक्सेप्ट कभी मत कर, आपके भाई के मुँह से कभी बुरा शब्द ना निकली। संस्कार बहुत बढ़िया बा, पढ़ल लिखल भी है, ओकर टेंशन ना ले। ये बात डंका के चोट पे कहे नहीं जौन है तवन। तो ऐसे तो कोनो कारण बस वीडियो काटे के पड़ल है, वो हेडफोन लगेले रहे, हेडफोन नहीं लगेले। तो जौन बात बाटे डंका के चोट पे कहम कि हम ऐसा आदमी हैं, और जरूरी बा ऐसा आदमी होखल दर्शक के भी होखल। अगर आप लोग चढ़ा के ना होखम जा, समझदार ना होखम जा, तो ऐसा लोग आके आप लोग के बेवकूफ़ बना के पवन खेसारी के नाम पे लड़ाई करवा के और अपने फायदा का कमाता लोग हमारा पता बा, आपके भी पता बा। कोई अपन प्रमोशन हो रहा बा अपन गाना के, अपन एथी के कर्म करके हम भी प्रमोशन करे नहीं, आप लोग रिएक्शन देवे नहीं, वही अपन गाना के प्रमोशन हाथ जोड़ के रिक्वेस्ट करनी डायरेक्ट। लेकिन ये लोग इनडायरेक्ट, हालांकि जैसे पब्लिक समझते नहीं के बात के, मानता नहीं पब्लिक नहीं के समझत, लेकिन हमनी जैसे समझदार आदमी बैठल बानू, और हमनी जैसा आदमी चुप बा, से आप लोग के अत हो गई बा कि कुछ हुआ। ऐड चलावे अलावा बात करे नहीं पवन जी, ऐड चलावे के, ऐड चलावल गलत का बा। हम ऐड चला पाई, ऐड चलावे खातिर औकात चाहिए, एक बाद ऐड चलावे खातिर वैसन आप में कलाकारी भी, टैलेंट भी होके के चाहिए कि पब्लिक पसंद करी। हम आपके पास हमारे वीडियो जाए तो देखबे, आप देखम ना देखम, लेकिन खेसारी लाल पवन सिंह के वीडियो आई तब देखम। हजार दर्शक वालों हमारे गाना जाए तो केहू ना देखी, कौन चिन्हला के जी तिवारी केहू नहीं के चिन्हत, बस अभी काम करते थे काम के बारे में चिन्हत आलो। लेकिन पवन सिंह के गाना उनका मेरे सामने जाए तो पवन सिंह काहे सुनता रहे, उनका पसंद बा तब वही तो सुनता रहे। तो ऐड चलावल गलत कहाँ बा चीज बा। तब तो पूरा आप ही एगो चढ़ाक आदमी बानी, पूरा भोजपुरी इंडस्ट्री हमनी के महान बाटे, अब भोजपुरी इंडस्ट्री का ऐड ना चलावे लोग बहुत समझदार बाटे। बाकी हॉलीवुड, बॉलीवुड, साउथ वाला सब बेकार बाड़े से, बेकार बाड़े से। यही से प्रभास के फिल्म में यश जाके प्रमोशन करेले, और यश के फिल्म में प्रभास जाके प्रमोशन करेले, कितना एकता बाटे। है बेवकूफ़ आदमी ये भरल बड़े, बट साउथ इंडस्ट्री में, बॉलीवुड में, हॉलीवुड में बेवकूफ़ आप ही लोग तो चढ़ाक बनल बन जा कि पवन सिंह के फिल्म बनता तो जा खेसारी लाल यादव सपोर्ट ना करे जाले, और खेसारी लाल के फिल्म बनेला तो जा पवन सिंह ना सपोर्ट करे जाले।
बल्कि अंदर अंदर प्लान बन रहा बा कैसे पवन सिंह के गाना गिरावल जाओ, कैसे खेसारी लाल के गाना बनावल जाओ। पवन सिंह के फैन ही तैयारी करे जब खेसारी के गाना आवेला तो कब रिपोर्ट मार्किंग कर नीचे गिरावल जाओ, आ खेसारी जी के फैन ही तैयारी कर ले पवन सिंह के गाना आवता तो कैसे तैयारी कर जाओ। और आप लोग पहले ही वीडियो आइल ना तो ही डरा गई, एड डाला गई, मतलब पहले ही से तैयारी करके रखले बनी के ये बतिए हमरा कहे के बा। अरे महाराज, या तो आप ही मूर्ख बानी, सबसे ज्यादा तो मूर्ख तो मानिए के बानी जब पब्लिक के एकदम समझ ले बानी। का हो रहा बा आप लोग, ये भोजपुरी के बढ़ावे का काम करते नहीं। 25 वर्ष नुकनिया पवन सिंह दिले बड़ा, आपके उम्र तक नहीं है। अब बताएं आपके उम्र उनकर औकात भी नहीं है उनका कि आपके उनकर एगो ड्राइवर आप बन सकता नहीं। 25 वर्ष उनकर करियर आपके 25 वर्ष की उम्र नहीं है, आप इतना बड़ उनका पर लांछन लगावत नहीं। गाड़ी पोर्न स्टार का कहनी सोची नहीं ना कुछ कि सब शब्द कहे में कुछ लागेला तो जैसन करम वैसन के पाई। यही सब आपके डायरेक्ट नाम लेके और आपके चैनल के डायरेक्ट नाम लेके कहता नहीं कि आपसे इंस्पायर बनी चीज के लेके कि जब आप इतना बड़ सुपरस्टार जो 25 वर्ष करियर दिले बा, रिस्पेक्ट कभी भी हमनी के न्यूज में भी देखम चाहे जहां भी पवन सिंह जी, खेसारी लाल यादव जी काहे लागेला रिस्पेक्ट खातिर, वो आदमी के प्रति सम्मान बाटे और कर्म के देख के। बॉलीवुड में सनी लियोन भी फिल्म में काम कर रहा बढ़िया, कपिल शर्मा में जाता रही तुमको के आदर्श सनी लियोन जी कहा था। सोची वैसन इंसान के मानसिकता कैसन बा, आपके मानसिकता कैसन बा। पवन सिंह तो कोनो पॉर्न फिल्म बनैले नहीं खन, पॉर्न फिल्म भी गलत नहीं है नु आपनू बानी कि आप डीजे पे भसान में अश्लील गाना बजा रहल बानी, तो अश्लीलता आपके कारण फैल रहा बा, आप जैसा लोग के कारण। समझदारी आपके अंदर आवे के चाहिए नु कि गाना कौन कहाँ बजावे के चाहिए, समझदारी आपके अंदर आवे के चाहिए नु। अश्लीलता के ब्रांड एम्बेसडर आप लोग बना दिल जब भोजपुरी के। कौन गाना कहाँ सुने के चाहिए, कौन गाना भाई बाप के सामने सुने के चाहिए, कौन गाना मेहरारू के सामने सुने के चाहिए, कौन गाना बहन के सामने सुने के पड़े, ये माइंड डिसीजन ली, शिक्षा और संस्कार डिसीजन दी। समझदारी खुद में लेवे के पड़ी। कलकार पे दोस्त देके कब तक काम चलाइम जा और ऐड चलावे के बाद हमारा गाना पे ऐड आ रहा बा पवन सिंह के। अरे महाराज पहले पता करी के ये ऐड पवन सिंह ना चलवावेले, यूट्यूब चलावेला। आ यूट्यूब के नहीं पता कि सुमित द्विवेदी पवन जी हवन पवन सिंह के नफरत करेले, गाड़ी देवेले, उनका के गिरावे की कोशिश कर ले, उनका के नफरत के आग फैलावेले भोजपुरी में। यूट्यूब के नहीं पता, यूट्यूब के हर एक कोड में डाला बा भोजपुरी सॉन्ग पे था ना तो ऐड भोजपुरी हर एक गाना पर चलेला, आपके ही गाना बना चलेला। मतलब कितना मतलब आप निजता के बात करे नहीं होती भोजपुरी की का हो रहा बा। बढ़ावे काम करे, अब तो राइटर ही ना महाराज, कुछ शब्द लिखती जैसे भोजपुरी बढ़ी। हाथ जोड़ के विनती बाप से, सीनियर नहीं काफी पहले से लिखा था, निबानी इंडस्ट्री में बहुत हमारे ज्यादा एक्सपीरियंस नॉलेज हुई। ये सब मत करिए, हम ही बात कम आगे आप कुछ और भी कम तो फिर हम आपके पास वीडियो बनाए। क्या कि बहुत बर्दाश्त से हद कर दिले बने। अब पवन सिंह आ खेसारी लाल यादव जवाब ना देवे यहाँ कि उनका गाली खेसारी जी के हिजड़ा कही हो कही, आप ही कभी रही तो का खेसारी जी के कहत रही। हम तो आपके चेहरा देख ले रहे, वीडियो सुन ले रही, देख हम क्या हम ज्यादा देखा तो ना चली, हम हमारा भी इतना काम पड़ रहे हम दूसरे के अथी में घुसबे ना करी। बस आप जैसा लोग खाते हमारा वीडियो बनावे का पड़ता। हमारा पूरा विश्वास बा हमारा पब्लिक समझी हम जे भोजपुरी के बचावल चाहता, जे भोजपुरी के जिंदा रखल चाहता, भोजपुरी में एकता बनल रहे। आपके कई बातें कनी है, प्रभास की फिल्म में यश, आज KGF 2 कितना बड़ फिल्म है, बाहुबली कितना बड़, इतना बड़ स्टार का तो प्रभास हमारा ध्यान नहीं है जहाँ तक पता बा 100 करोड़ लेवल एगो फिल्म के उनका चार्ज इतना बा, इतना बड़ा स्टार, इतना बड़ा नाम, वजह का भोजपुरी का स्टार का औकात है भाई। लेकिन वो इतना कोई अंदर तनिको घमंड नहीं है, एक दूसरे के फिल्म प्रमोशन कर रहा बड़े लोग। एक आदमी के अगर फिल्म रिलीज होला तो दूसरा का अपन टाइम पे फिल्म ना रिलीज करला, कितना प्यार बा महाराज। इस सीखे के तनी आप लोग के नाच चाहिए। तो खेसारी जी के गाना रिलीज होता दिन पवन सिंह गाना रिलीज कर देता रहे, पवन सिंह जी के गाना रिलीज होता खेसारी जी के गाना रिलीज हो रहा बा। ये का हो रहा बा, कुछ लोग बैठ के लड़वाइए रहा बा नु। अरे खुश होके चाहिए कि केहू कुछ काम कर रहा हमनी के भोजपुरी के ओकरा का मौका दिया जाओ, जितना ओकर बढ़े कंपटीशन करी जा, तो बढ़िया काम कर कंपटीशन करी जा। आज पवन सिंह कैसन गाना, आज तो खेसारी लाल जी कैसन बनावस, जे भी बाटे हम केहू के जापानी ना सिर्फ भोजपुरी के बात कर रहा बानी कि कौन कारण बा जौना चलते अब तक भोजपुरी कलाकार और भोजपुरी फिल्म एल्बम के सम्मान नहीं खे मिलत। बस आप जिसे लोग के कारण ही नहीं खे मिलत, खुद में ही लड़ रहे और लड़वा रहा बन जा कलाकार के।
एगो फिल्म एगो गाना प्रोड्यूसर बनावेले, कंपनी बनावेले, उ कम एड चलवा रहल बा तू कंपनी नु चलवा रहल बा के पवन सिंह चलवावे जात रहे। पवन सिंह खेसारी लाल त अपन पैसा लेके चल दिहल लो, गाना फ्लॉप भइल चलल ना जा, दूसर का कंपनी का खातिर तैयार बाटे। कंपनी के घाटा लागेला, जे बिजनेस करे आपके इंडस्ट्री में आइल बा ओकरा घाटा लागी, उ घाटा लगी तो फिर दूसर का एल्बम और फिल्म काहे के बनाई। का महाराज तनी से समझदारी ले आई जाए यार आप लोग, कैसे मतलब एथी कही जाला, मतलब पब्लिक के इमोशन के साथ आप लोग खिलवाड़ कर रहल बनी जा, पब्लिक के बेवकूफ बना के। तो सब मत कर जा, एड लगावल गलत चीज ना हो, ये माइंड में बैठा ली। हम आपके बताओ तनी, एड लगावे खातिर औकात चाहिए, लाखों लाख के एड लागेला तब उतना व्यू आवेला, और एड लगावे खातिर टैलेंट भी चीज भी वैसन चाहिए तभी ऊपर एड लगावल जाला, कि वो चीज के पब्लिक पसंद पब्लिक तक पहुंचावल जाला। प्रमोशन कईल गलत चीज ना हो, सीखे के पड़ी। आज शुरू भइल बा, एक्सेप्ट करी। आप जैसे लोग रही तो एक्सेप्ट ना करे दी, आप भी लगाई के रोक ले बाप के। कहीं लिखल बा संविधान, भोजपुरी के संविधान बनल बा के लिखल बा कि ऐड लगाना गलत चीज है, जो ऐड लगा दिया वो स्टार नहीं है, जो ये ऐड नहीं लगा रहा वही स्टार है, कहीं लिखल बा। सोचे वाली बात बन महाराज, सोचे वाली बात बा कि का कर रहा बन आप लोग। डायरेक्ट खुलेआम आप लोग की गलती कर, खुलेआम आप लोग आके केहू के नीचे देखा रहा बन, केहू के पीछे पड़ल बनी, वही पर चैनल बढ़ा रहा बनी। ओकरो से मानते दर्शक लोग हम मानत नहीं, आप लोग ऐसा लोग के कैसे सपोर्ट और लाइक, सबसे ज्यादा आदमी पर लाइक दिख रहा बा। अरे महाराज गलत गलत ही होला, यही से कहल जाला हमनी के बुढ़निया लोग के लइकन के चोरी चमारी मत सिखाओ। आज तारा से आज फायदा बा ओकरा, तारा से रिलेटेड बात आज तारे के फायदा पहुंचाओ था, काल उतरे नेटी फेर पकड़ी। तो गलत गलत है, वो गलत आज तारा के सपोर्ट करोला, काल उनको के घात करबे करी। गलत मत करी जा, एकता के डोर में बांधल जाओ। मकसद है वीडियो के नहीं आपके दुख पहुंचाओ, नहीं आपसे जाति दुश्मनी हमारे बाटे, बल्कि सम्मान बाटे आपके प्रति। लेकिन ये हरकत देख के नो अच्छा नहीं है लागत। हम बहुत पहले आपके ना देखते, लॉकडाउन में काफी गाना वाना से आदमी बहुत चैनल बा, बस न्यूज चैनल और चैनल के बारे में देख रहा, मेहनत कर रहा, तेरे बहुत कुछ आपके वीडियो देखनी है। लास्ट पहले सुनते रही, खाली आपके महेश पांडे जी के सुनते रही, ज्यादा हम ना देखे जाए, सच कहते हम देखे ना जाए, आपके विश्वास हो। लेकिन अच्छा नहीं खेला, सुबह सुबह उठनी है तले भी कौन सी गाना नहीं देखत, अभी ना देखनी है, उससे पहले आपके वीडियो हमारा देखे के मिली गई। तो सब दर्शक लोग से यही गुहार बा। कुछ दर्शक लोग बहुत कुछ कह दे, लोग गाड़ी दे, सर गाड़ी गाड़ी का है, हमने के बिहारी के महात्मा बुद्ध जी बाड़े, ये गाड़ी वरी से हमारा असर ना पड़ेला, ये बात ध्यान देम जा। जब भी गाड़ी गलौज करी आपके मुबारक बाटे, खुद द्वारा हम मतलब आप हमारा माई बहन के गाड़ी देते हैं नो, तो हमारा द्वारा आपके माई बहन के ना, वो आपके द्वारा ही आपके माई बहन पे, ठीक बा। कहे हम कहे कि एक माई या बहन सबके बरोबर होली, हम सबके रिस्पेक्ट करें, एक आपके हम भरोसा दिला सकता नहीं पूरे उम्र। ना ये मुंह से कभी गाली आप लोग को सुने के मिली, नहीं क्योंकि नीचे दिखावे काम होला। कर्म कर्म पे विश्वास कर जा। भोजपुरी में जाए दिन लोग के इस समझ आ जाए कि काम से नाम बनेला, ना कि केहू के नाम पे दाग लगा के, नाम पे बदनामी करके अपन नाम कर। कर्म करी जा, जाए दिन कर्म से लोग के प्यार हो जाई, वो दिन भोजपुरी इंडस्ट्री फक दे ग्रो करी, इंटरनेशनल लेवल की इंडस्ट्री बनी, लोगों के नज़र में सम्मान बढ़ी इंडस्ट्री के तरफ, इंडस्ट्री के प्रति, इंडस्ट्री के कलाकार के प्रति। स्वार्थ एक आदमी मत बन जाए कि एक आदमी का स्टार बनला से, एक एगो सुपर हो स्टार होखला से नु इंडस्ट्री ना चलेला। साउथ में बॉलीवुड में कतने सुपर स्टार बड़े के नाम तब के याद ना हो, तो हजारों स्टार हजारों सुपर स्टार बनला से इंडस्ट्री बड़ बनेला, एक कलाकार से ना बनेला। ये बात ध्यान रखम जा। कम से कम केहू के देखत नहीं कि मान तनी आप पवन सिंह के फैन खेसारी जी के पसंद नहीं करत, खेसारी जी के फैन नहीं पसंद नहीं करत, आपके पास यूट्यूब डिसलाइक के भी ऑप्शन देवेला, डिसलाइक कर दीजा, मंजूर बाटे, नहीं के पसंद नहीं के अच्छा लागल तो, लेकिन रिपोर्ट मत मारी जा। हाथ जोड़ के विनती बा, इंडस्ट्री से गिर रहा बा, केहू प्रोड्यूसर के घात लाग रहा बा, जे पैसा लगैले बा, वास करता कि जल्दी हमारे 10 लाख रुपया लगा के, 5 लाख रुपया लगा के, 1 लाख रुपया लगा के हम गाना बनवैले बनी पवन खेसारी के, तो 10 मिलियन 100 मिलियन 50 मिलियन व्यू जाए, जौना से ओकर रिकवरी होके, रिपोर्ट मार के आप गिरा देम जाते, कैसे हुआ इनसे, कैसे वो पेट पाली अपन। आपके खातिर 1 रुपया कीमत बा, तो ओकरा खातिर 1 लाख कीमत है नु, 1 रुपया के बरोबर बा, क्या हजारों गाना एल्बम बनवा रहा बा। हाथ जोड़ के विनती बा,
शेयर और कुछ करे के ना हम नहीं सब्सक्राइब करे कोई आपके अच्छा लगी तो आप सब्सक्राइब करम, अच्छा लगी तो लाइक करम, बस ही नहीं हो रहा। हमारे चैनल का बस मकसद है अपन दिल के बात आप तक पहुंचावल। जय भोजपुरी, एकता बना कर रही जा, प्यार आशीर्वाद बांटी जा, एकता के सूत्र में बांधी जा, कोशिश बाटे बस आप लोग साथ दिन जाए भैया लोग, जे भी हमारा के चाहेला हमारा अगर बात लगल है, क्योंकि बुरा वरा लाग गए तो ओकरा खातिर भी हाथ जोड़ के माफी मांगत तनी। मकसद बुरा ना लगावल बा, बस मकसद समझी जा हमारा मकसद का बा, मकसद एकता कइल बाटे। भोजपुरी के गुमराह करे वाला लोग के इ बतावल जरूरी बा, एहसास दिलावल कभी कभी जरूरी हो जाला। जे गलत करब ना एहसास दिला ओकरा पते ना चल पावेला। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा।